বাবা কথা থাক বুঝতে পারো ওই যে গাছ আছে না গাছের উপরে মাথা করে থাকতে বাবাকে দূর থেকে প্রণাম করো आइए बाल बाल क्यों ए बाबा गुरु चरण प्रणाम तो करते हो एरा पाया दे करते हो दूर से करो प्रणाम करो पढ़ेंगे तो आगे बढ़ेंगे नहीं तो पीछे पड़ेंगे इसका क्या होगा बेटी बचाओ बेटी पढ़ाओ पढ़ेंगे तो आगे बढ़ेंगे रोटी की पोषो মানে নিজেলা কি কাকে বলা না না মুই এখানে বহুত আছে বাবা পোষা না কেউ পোষা লাগে না राधे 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 तो खावा से सब आए আগে গাছ অনেকগুলো সব বংশী যারা সন্ত থাকবে 10-15টা ঘর আছে